जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ संदेश म आप मन के स्वागत हे। छत्तीसगढ़ रायपुर म स्थित कटोरा तरिया के नाम ला बदले गे रिहिस, जेला हमर छत्तीसगढ़ क्रांति सेना लगातार कोशिश करत हे दोबारा से वापस से ओकर पुरखौती नाम ला लाए के। लेकिन संगवारी हो, लगत हे कि एमे कोनो सफलता नहीं मिलत हे। अभी तक सरकार के तरफ ले कोई जवाब नहीं आए हे अउ सरकार ह छत्तीसगढ़ क्रांति सेना के तरफ कोई रुझान नहीं देवत हे, ना ही ओकर कोई बात ला सुने बर तैयार हे। जेकर बाद अब छत्तीसगढ़ी क्रांति सेना ह अगला कदम उठाइस हे रायपुर के जिला कलेक्टर। छत्तीसगढ़ क्रांति सेना के सेनानी मन जब वहां गिस, त कलेक्टर ले सेनानी मन ला मुलाकात तको करे बर नहीं दिस। ये पहली भी हो चुके हे, जब सेनानी मन ला कलेक्टर ले मिले बर नहीं दे गे हे। एकर बाद जो विरोध करे गे हे अउ सेनानी मन का का कहत हे, तेला आप मन सुनव। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ संदेश में आप मन के स्वागत हे। भैया जी से एक सवाल पूछत हूँ। भैया जी, कलेक्टर मन एकर बाद आप मन ला कलेक्टर जी से पूछन नहीं दिस, मिलन नहीं दिस, तब एकर बाद आप मन के का रणनीति रही आगे? ये सिर्फ आज के बात नहीं है, आज से पहली जतना बार भी हमन कलेक्टर के दुआरी में आए हन, अपन तकलीफ ला लेके, अपन समस्या ला लेके, छत्तीसगढ़िया मन के साथ में होवत अत्याचार ला लेके, तो आज तक हमन ला कलेक्टर कभी मिले के मौका नहीं दे। तो हमन ला कभी-कभी ऐसे लगथे कि का ये प्रशासनिक अधिकारी मन छत्तीसगढ़िया मन से दुर्भावना रखत हे कि छत्तीसगढ़िया मन के बात ला सीधा सुनना नहीं चाहे, या एमन गुलामी करत हे मुख्यमंत्री और गृह मंत्री के। हमर समस्या ला कभी सीधा हाथ में लय नहीं, कभी हमर मांग ला सुनय नहीं। जब भी होही, तहसीलदार और एसडीएम, एडीएम ला भेज के ये आवेदन या ज्ञापन ला लेथे। तो ठीक है, आज तुम कर लो चाटुकारिता शासन के, ये बात ला छत्तीसगढ़िया जनता और छत्तीसगढ़िया क्रांति सेना बराबर वाच करत हे और आने वाला समय में यहू विषय ला जोरदार उठाए जाए। जो लगातार छत्तीसगढ़ियावादी लाए बर बहुत ज़्यादा रात और दिन मेहनत करत हे और अलग-अलग विषय में लेके भी छत्तीसगढ़िया जो लोगन मन हे, ओकर मन ले जुड़त हे। तो छत्तीसगढ़िया लोगन मन ला जुड़े बर और ये जो अभी मुद्दा चलत हे, अभी बहुत बड़ा मुद्दा ये चलत हे, ओला कैसे करही वो छत्तीसगढ़िया आने वाला? छत्तीसगढ़िया मन ह अब सोचे बर मजबूर हो गए हे कि आज कुछ साल पहले आए हुए मन बर हमर छत्तीसगढ़िया पुरखा के इतिहास ला बदलत हे, तो हमन मजबूर हो गए हे। अगर हम आज शांत रहिबो, चुप रहिबो, गोंदा बउला कस बैठे रहिबो, तो ए मन ह एक दिन हमर घर के नाम ला, हमर दाई ददा के नाम ला, खुद के नाम ला बदल दिही। अब छत्तीसगढ़िया मन ह जागत हे, अउ आने वाला 2023 के चुनाव में आप ला बहुत बड़े बदलाव मिलही। आज भाजपा चुप हे, कांग्रेस चुप हे, जतना भी राजनीतिक पार्टी हे, ओमन ह चुप हे। काबर चुप हे? आज छत्तीसगढ़िया के एक सवाल हे, ओकर जवाब दे बर एमन ला बनत नहीं हे। अउ कौन से छत्तीसगढ़िया स्वाभिमान, मान सम्मान के बात करथे एमन ह? का कटोरा तालाब तरिया ल मोर पुरखा के नाम इतिहास रखे हे, ओमे मान सम्मान नहीं हे का? कि बाहिर के आदमी मन ला लान करके ओकर नाम रखत हे, तब सम्मान होही छत्तीसगढ़ के? छत्तीसगढ़िया मन ह अब बर्दाश्त नहीं करे अपन पुरखा मन के होवत शोषण, अत्याचार। अब ये छत्तीसगढ़िया मन नहीं सहे, छत्तीसगढ़िया मन ला जगा रहे। पिछले 8-9 साल से छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार छत्तीसगढ़िया मन ला जगाए के बूता करे हे, और ओकर परिणाम आप ला जगह जगह देखे ल पड़त हे। कोनो भी राष्ट्रीय पार्टी मन के बड़े नेता मन आवत हे, जोहार छत्तीसगढ़ कहाथे, कल तक ये जोहार छत्तीसगढ़ नहीं रहिस हे। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना के डर के कारण, छत्तीसगढ़ियावाद के कारण, छत्तीसगढ़ियावाद के बात करत हे, छत्तीसगढ़िया सम्मान के बात करत हे, मगर एमे अइसने हमर चिन्हारी मन ला, हमर पुरखा मन के इतिहास मन ला मिटावत जाही, त ये पार्टी मन ह, ये राष्ट्रीय पार्टी मन हमर सम्मान नहीं करत हे, हमर अपमान करत हे। अवइया 2023 के चुनाव में करारा जवाब छत्तीसगढ़िया मन दिही सरकार ला, जो विपक्ष में बैठे हे कोंदा बन के। विपक्ष के मुद्दा का हे? आज छत्तीसगढ़ के जो चिन्हारी ला बदलत हे, का ओकर मन के आंखी नहीं दिखत का? सुते हे का? ये बहुत बड़े मुद्दा हे। अउ एमे दोनों पार्टी के परदेसियावादी मन ह मिले हुए हे, तेकर सेती चुप हे। छत्तीसगढ़ के इतिहास ला मिटाए के कोशिश करत हे, अउ एकर करारा जवाब छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़ियावादी मन ह आने वाला समय में दिही। एक मोर लास्ट सवाल रही कि अभी नाम परिवर्तन के चलत हे, अभी कौन कौन सा अभी नाम परिवर्तन कर दे, तेकर जबर विरोध में अभी यहाँ पे सकलाए हवे। आप देख सकत हव, रायपुरे में देख लो, आप तेलीबांधा तरिया ल देख लो, बूढ़ा तरिया ल देख लो, छुइया तरिया ल देख लव, शीतला तरिया ल देख लव, कटोरा तरिया ल देख लव। यहाँ ऐसे बहुत से, ये तो रायपुर एक मामला है। आप अगर खोजहू ना यहाँ पूरा छत्तीसगढ़ में, तो हजारों की संख्या में हमर चिन्हारी ला, हमर नदिया, नरवा, तरिया के नाम ला बदले जावत हे, जेकर विरोध लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह करत हे। और एकर बहुत बढ़िया परिणाम भी दिखत हे। छत्तीसगढ़िया युवा मन ह जागत हे, अपन अस्तित्व के लड़ाई बर आगू आवत हे। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लोगन मन ला और छत्तीसगढ़िया आदमी मन ला आप मन का संदेश देना चाहत हो आने वाले समय में? अगर अपन अस्तित्व ला बचाना है, अगर अपन इतिहास ला बचाना है, अगर कोनो छत्तीसगढ़िया मन अपन लोग लइका ला ओकर उज्जवल भविष्य के कामना करना चाहत हव या ओकर मन के सुखद भविष्य के कामना करना चाहत हव, तो आप ला आगू आय ल पड़ही। आगू नहीं आहू तो ये परदेसियावादी मन ह आप ला घर घुस के मारही, अउ आप रोक नहीं सकव ओमन ला, काबर कि एमन ह बहुत, मतलब, शासन प्रशासन में पकड़ हे भाई। ये तरिया नंदिया के नाम ला बदले के जरूरत कार पड़त हे, काबर कि एमन मुट्ठी भर हेबे, एमन ह अपन वोट बैंक के ताकत दिखा करके शासन में अपन पकड़ बना करके छत्तीसगढ़िया मन ला दबावत हे, जेकर जवाब छत्तीसगढ़िया क्रांति सेना आने वाला समय में दिही। आप मन ला देवत हन, हमन ला कलेक्टर साहब से मिलना है, आप मन बताओ। ये तो हमन ला जवाब दो। दुश्मनी है, बैर है। अउ ये नाम, हाँ, देखाए बर, बोले बर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला स्थापित करे बर हमर सरकार है, अउ हमर धरोहर के साथ में अपमान करत जाथे, खिलवाड़ करत जाथे, ओकर जवाबदारी कोन ली? अरे, शासन है तो सब धरोहर हमन बचावत है। कहाँ बचावत है? बचावत है सरकार, ठीक है? मोला बता दो, बता दो। हमर संस्कृति में खाए पिए के जो नहीं, नहीं, नहीं। ठीक है, सब कुछ जो हमर पारंपरिक चीज है, वो सब ला सरकार बचावत है, ठीक है? आप मन के भी बात सुने जाही। हमन गिल्ली डंडा खेलन। अउ नहीं, नहीं, हमन गिल्ली डंडा खेलन अउ सत्ता के गलियारा में ओकर मन के चले। हमर तरिया, हमर नदिया, हमर देवी देवता, ओकर नाम ला बदल दिए जाए। तो का हमन ला सिर्फ गिल्ली डंडा में ये मुख्यमंत्री भुलवारना चाहत हे? ये छोटे मोटे ज्ञापन नहीं है, मुख्यमंत्री के खिलाफ में एफआईआर करे के ये ज्ञापन है। और ये ज्ञापन ला हम माननीय महामहिम राष्ट्रपति के नाम में सौंपे बर आए। ओला अंदर करो, जेल में डालो। और आज तक के हमन ला कलेक्टर महोदय से मिलन नहीं रहे, तो ये हमर कलेक्टर है, जोन ये प्रशासन के कलेक्टर है, ये नेता मंत्री मन पर काम करत, ये रोष हमन ला है। ये सब शासन प्रशासन आपे मन बर काम करत हे, ठीक है? आप मन के जो डिमांड है, वो ज्ञापन में, ठीक है, एमा हमन आगे प्रेषित करबो और उचित कार्रवाई होगी। अभी तो कर रहे हैं साहब, हमन अभी तो कर रहे हैं ना, हमन अभी तो कर रहे हैं 27 तारीख के। कहीं कार्रवाई नहीं हुआ है, बोर्ड अभी तक नहीं हटे। 27 तारीख वाला जवाब ले पहले ले लो। ये भी नहीं। लेकिन अभी तक ये ओकर कोई संतोषप्रद जवाब नहीं मिलिस, तब जाके ये कदम उठाई। हमें तो उठाते नहीं। कल हम आंदोलन, धरना, प्रदर्शन करबोन, तब फिर आपके यही सरकार लौठी धर के खड़े हो जाही, रोड रस्ता ला छेक दिही, तुमन आगे मत जाओ। तो ये का हमर मन के सरकार बने कि हमर मन के साथ में दुर्व्यवहार करे बर, हमर धन दुगानी ला, हमर संपत्ति ला, हमर तरिया नदी, हमर धरोहर के नाम ला बदले बर ये सरकार बने? और आपके माध्यम से, मीडिया के माध्यम से मैं चेताना चाहता हूँ, अगर ये मन यही तरीके से अगर हमर धरोहर के नाम बदले जाही, तो हम ये सरकार ला बदल देबो। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। हमर धरोहर, हमर सम्मान। हमर धरोहर, हमर सम्मान। छत्तीसगढ़िया पुरखा के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। कांग्रेस सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। कांग्रेस सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। निगम प्रशासन होश में आओ। होश में आओ, होश में आओ। छत्तीसगढ़िया पुरखा मन के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया पुरखा मन के नाम बदलना बंद करो। बंद करो, बंद करो। बात है अभिमान के। सम्मान के। बात है अभिमान के।